नायब वज़ीर-ए-आज़म व वज़ीर ख़ारिजा इसहाक़ डार ने पाकिस्तानी फ़ौजी दस्ते ग़ज़ा भेजने से मुतल्लिक़ ख़बरों की तस्दीक़ से इनकार किया। उन्होंने कहा कि पाकिस्तान क़याम अमन के लिए वाज़ेह मैंडेट की सूरत में तो ग़ज़ा जा सकता है, हमास को गैर मुसल्लह करने या हमास की बनाई गई सुरंगें ख़त्म करने नहीं, क्योंकि एक मुसलमान को दूसरे मुसलमान से लड़ने वाली बात होगी। उनका कहना था कि पाकिस्तान ऐसी किसी कोशिश का हिस्सा नहीं बनेगा। हमास को गैर मुसल्लह करना या उन सुरंगें ख़त्म करना एक मुसलमान को दूसरे मुसलमान से लड़ने वाली बात होगी। पाकिस्तान ऐसी किसी कोशिश का हिस्सा नहीं बनेगा। वज़ीर ख़ारिजा माशाअल्लाह मनम ख़लक कोई पाकिस्तान द इसराइल मलगरे दे, पाकिस्तान द इसराइल मगरसिया कई, पाकिस्तान आगा कई, पाकिस्तान दा कई, खुदा टोटल दरोग दी ځکه چې पाकिस्तान सफ़ा अल्फाظ کې دا خبره وکړه چې حماس که غیر مسلح کېږي یا دغه سرنګان چې کومه دی هغه ختمول غواړي، پاکستان داسې بالکل نه غواړي دا به د یو مسلمان د بل مسلمان سره د جنګېدو خبره وي. پاکستان داسې کوشش ایسا بالکل نه جوړېږي. نو منم او هغه خلک بالکل غلطه خبره کوي چې پاکستان د اسرائیل ملګری دی، دغه ملګرتیا کوي. د دې خبرې مکمل مخالفت پکار دی. پاکستان یو مسلمان ملک دی او ماشاءالله د پاکستان عوام د خپلو مسلمان وروڼو سره ښه مضبوط ولاړ دی او انشاءالله چې تر څو پورې دا مسله نه حل شو، انشاءالله پاکستان به د هر مسلمان ملک سره همدغه شان ولاړي لکه څنګه چې ولاړ دی. ستاسو په خیال تاسو په دې کې خپله رایه ورکړئ چې آیا داسې کېدای شي یا نشي کېدای.